ॐ शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। गणेशभुजङ्गं ॐ रणक्षुद्रघण्टानि नादाभिरामं चलत्ताण्डवोद्दण्डवत्पद्मतारं लसत्तुन्दिलाङ्गोपरिव्यालहारं गणाधीशमीशानसूनुं तमीडे। ध्वनिध्वंसवीणालयोल्लासिवक्त्रं स्फुरच्चुण्डदण्डोल्लसद्बीजपूरं गलद्दर्पसौगन्ध्यलोलालिमालं गणाधीशमीशानसूनुं तमीडे। प्रकाशज्जपारक्तरत्नप्रसूनप्रवालप्रभातारुणज्योतिरेकं प्रलम्बोदरं वक्रतुण्डैकदन्तं गणाधीशमीशानसूनुं तमीडे। विचित्रस्फुरत्रत्नमाला किरीटं किरीटोल्लसच्चन्द्ररेखाविभूषं विभूषैकभूषं भवत्वंसहेतुं गणाधीशमीशानसूनुं तमीडे। उदच्छन् भुजावल्लरी दृश्यमूलोच्चलद्भ्रूलताविभ्रमभ्राजदक्षं मरुत्सुन्दरी चामरैः सेव्यमानं गणाधीशमीशानसूनुं तमीडे। स्फुरन्निष्ठुरालोलपिङ्गाक्षितारं कृपाकोमलोदारलीलावतारं कलाबिन्दुकं गीयते योगिवर्यैर्गणाधीशमीशानसूनुं तमीडे। यमेकाक्षरं निर्मलं निर्विकल्पं गुणातीतमानन्दमाकारशून्यं परं पारमोङ्कारमाम्नाय गर्भं वदन्ति प्रगल्भं पुराणं तमीडे। चिदानन्दसान्द्राय शान्ताय तुभ्यं नमो विश्वकर्त्रे च हर्त्रे च तुभ्यं नमोऽनन्तलीलाय कैवल्यभासे नमो विश्वबीजप्रसीदे सूनो। इमं सुस्तवं प्रातरुत्थाय भक्त्या पठेद्यस्तु मत्यो लभेत् सर्वकामान् गणेशप्रसादेन सिद्ध्यन्ति वाचो गणेशे विभो दुर्लभं किं प्रसन्ने।